ए भौजी, का जी? कलिया भेजले रहलू अपना नैहर। हाँ, तोहरा मम्मी का तबीयत खराब रहे त हमके भेजले रहलू, याद बा न? तो याद बटन बके भेज दे याद ना रहे। हाँ, तो जाले जब हम अइनी तो हाँ, जाना तड़ू, तोहरा घरवा का बगलिया में हाँ, और तोहर जौन चाचा बड़न छोटा का, हुँ, उनकर एगो लड़की बिया न, हाँ, बहुत कंटाप माल बिया उ। ये भटिया सुन, रहा। आ ओकरा के देख के भौजी ओकरा पर हमर दिल आ गइल बा। तो रहे ना देबा हमरा के। भौजी कैसहू हमर ओकरा से ई तो बियाह के करा पता द। बा गरुआ जते घर में हम ना रह पाई। अरे यार, रहब न रहब भौजी, हमर ओकरे पर अरे दिल आ गइल बा। पागल ओकनी से हम भवदी ना खाई पे कुल छूटल हो हमनी के दुश्मन हो से काहे ना मानेला हो। अरे यार, तो दुश्मन तुहार न हमन सो जहाँ क दिल लगी दीवार से तो परी क्या चीज है, हमर दिलवे ओकरा से जब लाग गइल ओइजे बा। से नहीं के बनते जब बनी काहे न बनी? वो हमारा घर में बनी हमारा घर हमारा देवर से ओकर शादी ना होला बा। उ हमरा पर